पीला तै ओड़ मारी जच्चा, पाणी नै चाली जी। पीला तै ओड़ मारी जच्चा, पाणी नै चाली जी। गेल में सखियां लारा, प्रीतम प्यारा जी, पीला रंगा द्यो जी। गेल में सखियां का लारा, प्रीतम प्यारा जी, पीला रंगा द्यो जी। गोद में फूल हजारा, प्रीतम प्यारा जी, पीला रंगा द्यो जी। हलां तै पल्ला साहिबा, ब्रह्मा और विष्णु जी। हलां तै पल्ला साहिबा, ब्रह्मा और विष्णु जी। बीच में ओम किनारा, प्रीतम प्यारा जी, पीला रंगा द्यो जी। गोदी में फूल हजारा, प्रीतम प्यारा जी, पीला रंगा द्यो जी। पीला तै ओड़ म्हारी जच्चा, मूढ़े पे बैठी जी। पीला तै ओढ़ म्हारी जच्चा, मूढ़े पे बैठी जी। गीत तै गाए बहुते सारे, प्रीतम प्यारा जी, पीला रंगा द्यो जी। दे दे माई, देख बाहर रुकाई दे दे। ये दे देंगे, जब भीतर तो बड़ लेने दो बहू ने। ए जच्चा, इतनी देर कोनी खड़ी और करे। रहण दे भाभी, जै इब या भीतर बाड़ दी ना तो हमने कुछ ना मिलना, हम तो ये सारी चीज मिल जाएंगी। देख, इतनी हाण खड़े ना दे, वो बालक एक लाश बोले सुनीता। ए माँ, यो नेग तो अड़ै अच्छा लागेगा, और ये तो बाहर रुकाई का ना अड़ै दिया करें, बाकी नेग तो हम भीतर ले लेंगे। दे दादियो, काटो कलेश। ए मन्ने बेरा था, ये कण छेंगी। मजा आया तो गल ले लाई थी, ले पकड़ी। दे दे माँ, दे दे। क्यों राजी होके दे दे ना माँ, पोता हो रहा तेरे। ये मौके कदे कदे आवा है। दे ना माँ, हम बांट लेंगे दोनों बांट लेंगे माँ। ठीक से। बांट लेंगे दोनों के। ए आजा भाभी। ए परमात्मा, रुक जा, आई आजा भाभी। हाँ। हैं, अपना काम हो गया। देख लो साहब। अच्छा भाई, तू के मन्ने जमाए टूची नीत का समझे है? अरे ले। ले, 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 ले। रात में खर्चा अरे। अरे भाई, भाभी के दूं मैं तो नजर तारे ओड़े। हाँ। ठीक है, फिर यो नजर म्हार पर उतरवाओ से। यार, आजा। रात में मैं तार दूंगा, टेंशन ना ले। कोई ना। ले सुनीता। इस तरह घणे आ जाए आपकी खातर, ये बात होगी। ये तो आप देख, इब देख, इब देख, बहू भी छोड़ दी ना रुपया के चक्कर में। ये बेबे, चाला हो गया भाई। 11,500 है बेबे, फालतू 500 रुपये तेरा में कम है क्यों? गिणू हूँ, 18। हाँ, ले। अच्छा, बस इब न्यू करो। 11, 11 हो गए। इनमें तो 1100 रुपये राख लो और बाकी के मेरे ती दे दो। देख, तुमने ओड़े मांग भी इसी जगह ली है, मैं तुमने नाट भी ना सकी। ये बगने साटे सलटाने हैं। और रुपये हैं थोड़े। तो इसका मतलब माँ तन्ने दिखावा करया है के छोरियां ताई 11-11 हजार रुपये दे दिए, टाल कर देती इससे बढ़िया तो, नाट जाती ना, ये उल्टे लेण लाग रही है। दिखावा को ना करया, थारी इज्जत बनाई है। इज्जत माँ थमने थारी डाटी है, म्हारी कोन डाटी। अरे यो कौन सी बात होई, रुपये दे दिए, उल्टे ले हो के, इन्ने रुपया में साटे सलटेंगे के थारे? तो 1100 भी टाल कर दे देण की, इससे बढ़िया नू तो शांति हो जाएगी कि म्हारे तो रुपया ना मिल्या। आगे जाके के मुंह दिखावांगे, के दिखावां जाके भतीजा होया, के लेके आई। सारे काम बढ़िया हो जाएंगे। अपने घर का ने भी देखा करे। और दूसरे ने मैं न्यू बताऊंगी, अगर मेरी बेटियां ने 1100 रुपये लिए हैं, अरे भी थारा हाथ ऊपर न रहेगा बेटी। हाथ ऊपर न? जापा पाए थे हम दोनों जने। थमने नू भी ना हमारा खर्चा कितना लाग रहा है, कितना कुछ लाए थे अपना भतीजा खातर खुशी में। यो भी ले लिया चांदी का, यो सोना का ले लिया। 11,000 में जी लिकड़न लग गया माँ, लोग देखेंगे ना तो थूकेंगे। तो इब्बे के चली म्हार तई 1100 रुपया देण लाग रही, तो बटेवां तै के देवेगी? 500-500 रुपये। इब्बे के बेटी चली गई तुम, हैं? तुम तो ये ढाल कर रही हो, जणु माँ ने 1100 रुपये पकड़ा दिए और थारी कर दी विदा, हैं? ये छोरी ती सारी उम्र लेना देना रहेगा। सारी उम्र तो लेना देना होया करे, पर मौके भी होया करे माँ। छोरी का लेना देना इसे इसे मौके पर दिखा करे। आ छोरी का भी मुंह उसे दिन खुला करे कि हाँ, जब भतीजा हो रहा है, आज वाणे ठाणे है जब बे। रख ले अपने, धर ले धड़ में, टाल कर देंगे हम तो, जिसे आई फिर उसी चली जावांगे। माँ तू नू देखे, इब हम ही के करांगे। ठीक है, दियोड़ा नेग उल्टा ले लिया ना, तो नेग हमने भी बहुत सारे पूरे कर राखे भाभी के। इब तू नू देखिए कि हम दियोड़े नेगा ने कुकर उल्टे लेवां हां। बावली बात क्यों करो हो तुम? तो उड़ा 11-11 हजार रुपये पकड़वा दिए, पालना का गन्नू दिखाण ती का छोरियां तै ने के दे दिया, नू ना आज भी खोस लिया। भाई, के आ रहा है इनके पायां तले? 1100-1100 रुपये घणे नी हैं? ए, राजी करके भेजांगे। 1100-1100 कोन्या देवां। बेरा ना छोरियां के पायां तले के आ रहा है। न्यू थोड़ी ना है अक तम इतना कर ल्याई अर हम कुछ भी ना देंगे। अपणा ओढ़णा सब डाट्या करें, बावली बेटियो। पर बेटियां नै भी थोड़ा लखाणा चाहिए घर परिवार कान्या। लभ्या करे बेटी, ये म्हारी बेटी बेरा ना किसी की सै। एक बार इसके बाबू तै बात करूं पहले तो, फिर करूंगी किमे। बाबू, अशोक तै बात कर ले, सारा टेंट का सामान भी आड़ै ही पड़्या, ठा ले जाएगा, पाछै किराया लगवा जोड़ेगा फिर वो। अरे उन्नै कही तो थी, अरे मैं ले जा भाई, इसनै बोल्या, आज फुर्सत कोनी, तड़कै ले जाऊंगा बोल्या सांझ कै। तो फिर न्यू कह भाई, जिस दिन का प्रोग्राम था ना, उस दिन के ही रुपये लागेंगे। जाइए भाई भीतर, बुलावा है खबर। जा। ठीक सै बाबू, कर ली बात। और दिखा, जो गल भाई से बात करनी। फेर कह दूंगा मैं उसनै, ये सामान तो धर जा, लेके को जा ना। के बात है, किस तरह नाराज हो रही सै, के रोला सा कर रख्या था भीतर? के रोला हो था, तेरी छोरी चंघर रही है, न्यू कह अपणा नेग उल्टा लेवांगे, जो हमनै दे रख्या है छोरे के नाम का। या के बात है, छोरी बावली सै के? अरे छोरे ताईं नेग दिया तो उल्टा लिया करे के कदे? न्यू चंघर रही है अक मन्नै 1100-1100 रुपये कह के ना, अर बाकी के सारे पैसे ले लिए। तो न्यू कह सै, हम इतनी टूम ल्या रे छोरे की, इतने बढ़िया बढ़िया लत्ते ल्या रे, म्हारा कितना खर्चा हो रहा, तम बस 1100-1100 रुपया में बणो दोगे हमनै। अर जिब म्हारे तै 1100 द्यो हो, तो फिर बटेऊआं नै के दोगे, 500-500 रुपये? तो फिर बटेऊआं नै भी दे दें, 500 द्यो चाहे 1100 द्यो, तो अपनी मर्जी सै। Our new कह्या करें मान सम्मान का तो चाहे 1 रुपया दे द्यो अर चाहे लाख रुपये दे द्यो, बराबर ही हो सै। 1 रुपया दे द्यो, भूल जा अक 1 रुपये तै मानेंगी। समझ गया? ये तो और किमे सोच कै आ रही हैं। अर ना तो न्यू कह्या करें, जाप्यां में जो नेग मिल जाए ना, मुट्ठी भींच के ले लेणा चाहिए। और के? और फिर एक बात बता, इतना लोभ क्यां खातर करे सै? वो न्यू कोन देखै भाई माँ देन है, वो है, आप ही तो राजी होणा चाहिए, अक माँ नै दिए सैं इतने रुपये। हाँ, ये मेरा तो साची बताऊं, पायां तले की लिकड़ रही है, बेरा ना के करेंगी, के ना करेंगी। ये सुथरी तरियां इस घर तै चली जा ना, जब किते सांस आवेगा। अरे इब्बे तो भाई बात सही, इब्बे तो ये छोरी आई हैं, हैं? हाँ, हाँ। इब्बे तो तेरी बाण बाकी रह रही, सारी रिश्तेदारियां में तो छोरियां आऊंगी, इब सबके साटे साटने पड़ेंगे। और चाचे ताऊआं की भी रह रही सै, उननै भी देणे पड़ेंगे भाई। भाई तो इब एकली यही हो तो आदमी न्यू कह्या करे, अपनी का तो घी खांड तै भी भर दे। हाँ, हाँ, फिर ये सोचै तो कोनी, तू स्याणी बैठ के आराम तै समझा अर उननै। अक बेटी न्यू सै, हम जो द्यां ना सही द्यां हिसाब तै। मन्नै तो दे समझा, मेरी तो सुणी कोन्या। जै तन्नै मिलै ना, तो एक बार तू बात करिए। चल, मैं कहूंगा उननै। और बावली ए सै वो छोरी, बता, रुपया लोभ करया करे के? खुशी का माहौल सै, आज भतीजा हो रहा सै, उन्नै तो राजी और होणा चाहिए। चल, देखूं सूं मैं एक बार बहू धोरै जाऊं। हाँ, तू किम्मे ना कहिए, किमे बात हो ना, तो मन्नै बता दिए। किमे ना कहूँ मैं। हाँ, मैं बात कर लूंगा, तेरी ना माने तो मेरी तो मानेंगे। बेरा नी, या आप किस तरह बात करे उन छोरियां तै। सुणै के? हाँ। इसमें देख, लाइट लगा दी। अपणा कम चांदणा चाहिए जी, भी अच्छा साले। सही है। है ना? हाँ, मैं न्यू कहूँ थी। हाँ। सारा काम बढ़िया ढाल सुलट गया ना? सुलटणा था, हैं? बाबू संभालनिया था, साहब आ रहे थे, तो सुथरी ढाल सुलटणा था। एक बात बता, तेरे घर के इतनी जल्दी क्यों चले गए? ना तो किमे खाया पिया और ना प्रोग्राम में भी दाऊं दिखण पाए। इलेक्शन चल रहे हैं ना, तो बाबू सरपंची में ना उठ रहा है, ज्यां तै जल्दी चल्या गया। फिर के हो गया, तो एक आधा तो रुक जा रे, मन्नै बेरा है इलेक्शन आ रहे हैं सर हम रुक रहे, म्हारी पूर्ति कर दी भाई। थारी बात खत्म होगी हो तो हम म्हारी बात शुरू करां। के हो गया बेबे, न्यू क्यूकर छो मारे हो? छो में ना आवां तो के करां भाई, तू ही बता दे नहीं बे। तो बेबे बैठ आराम तै। अपणा आली थम और बता दो। तू बैठ जा, बात से वा बता, के हो गया बेबे? एक बात बता भाई, म्हारे पै कोई गलती होगी के? हम उरै आगे, आगे बटेऊ म्हारे गैल यार इतना खर्चा लगा दिया, अर माँ नै के कह दी, ओड़ा नेग उल्टा मांग लिया, अर मांग लिया के खोस लिया। तो भाई बात इसी है, जब माँ नै उल्टे रुपये ले लिए दिएड़े, तो हमनै भी जो खर्चा लगा रखा है ना, तो म्हारे भी उल्टे दे दो। अरे बेबे, किसी बात होगी, थम वे रुपये लियो अर खर्चा लगाओड़ा का के मतलब होता? अर जै थारे न्यू जी में है तो ले जाओ, कोई बात कोनी। हमने कोनी छोड़नी भाभी, यार मैं दोनों छोरा के कड़ूले ले आए थे, अर गला का लॉकेट ले रहे हैं सोना का, तेरी पाजेब ले रहे हैं, पेड़िया ले रहे हैं, और दो जोड़े ले आए थे, उसमें हमारे 2,500-3 हजार रुपये ऊपर लाग रहे हैं, सारा मिला के ना हमारा उल्टा दे दे आज। अरे बेबे, मेरे धोरे थोड़ी है वे। वे तो माँ धोरे धरे हैं। तो माँ तै कह दे ना फिर तू। थम नू नाराज मत ना हो। भाभी, ल्याए तो तेरे तेरा छोरा के थे, इब माँ पै मांगां के, हम पूरे दिन भीख सी मांगते डोले जावां दोनों जणी। तो के बात होगी बेबे, माँ है वा, अर ले लिए सारी चीज, जब थमने लेणी है तो कोई बात कोनी। अर जो नेग था ना, वो भी थारा उल्टा ले लियो। माँ ने बेरा ना किस वजह तै लिया के नहीं, बात तो करांगे एक बार। भाई, बार बार अपनी बेइज्जती ना कराई जावे, ठीक है? यो बड़ा घर छाप के गेर दिया थमने, लेकिन कुआ पूजण खातर थारे पै रुपये कोनी। बाहण बेटियां पै नेग मांगो थम, शर्म कोनी आंदी? बेबे, तो बाहण बेटियां पै कौन नेग मांगे? वे बाबू और दे के गए थे, वे रुपये दे दो। बस हमने कोनी चाहिए भाभी, तेरे बाबू और के रुपये, ठीक है? तो बेबे तन्ने चाहिए के है, तो बताइए। तो ले जा, सामान चाहिए तो तन्ने यो सामान उल्टा ले ले, कोई बात कोनी, थारा ए सै। अर रुपये भी ले जा और है, तेरा नेग बना है वो। कोनी चाहिए हमने, म्हारा सामान दे दे बस, हम चली जावांगे। और उसके बाद हम उरै आणा जाणा करां कोनी। ना बेबे, इसी नू ना बोलो कि भाई, मेरा प्रोग्राम पै आए थे, मेरा छोरा की खुशी में आए, और फिर तुम नाराज होके जाओ। खुशी पर आए थे, म्हारा 1 मिनट में म्हारी जात तार दी, रुपये उल्टे खोस लिए, तो मतलब की बात होगी या? और वो तो शुक्र है हमने नेग लिया, आज हमारे बट्टे उत्तर पे क्याहें का नेग ले ले तो हम उन पे मांग खड़े हो। हाँ, मांग लेते, खड़ी बेइज्जती कर देती माँ तो। ना, ना, इसी कोई बात कोनी, मैं बात कर लूंगा, माँ तै ही बात कर लूंगा। और कह दूंगा माँ ने के बात की जरूरत कोनी, हमने म्हारा सामान दे दे बस, बतेरी होगी थारी। बस सामान की, हाँ, पर दे दे, कोई बात कोनी, जो सामान है इनका दे दे, कोई बात। पर बेबे नू ना कह के आणा जाणा बंद करांगे, आणा जाणा राखियो, सामान के सहारे हो के आणा जाणा? घर ना बुला ल्यो, फिर बेइज्जती कर दियो, इससे बढ़िया तो टाळे कर दे। अरे के मुंह लेके जावांगे म्हारे सासरा, नू बता के कहवांगे कि म्हारे घर का म्हारा सामान म्हारे मुंह पर मार दिया, खुद ने जो दिया था वो उल्टा खोस लिया, ये दिखावां के? तो बेबे, तुम तो किसे बड़े कोनी आण दो। अरे तो और ले आइयो भ्याणी तै, जो तुमने लेणा वो ले आओ। तुम ना भाई, अक माँ भ्याणी तै किमे सामान लेण देगी। नू बोली, 1100 1100 राख लियो, वे भी ले लिए, वे भी कोन छोड़े। तो थारा भाई दुआ ल्यावैगा। मैं दुआ भाभी, मन्ने तो नू दुखा रहा है, जो मैंने तेरे ऊपर वार फेर करी थी ना, वा भी मन्ने उल्टी देणी पड़ेगी, माँ तै धोरे तै लगा के ना। ठीक सै? बालक आली बात नहीं करे यार, तुम तो छोटी सी बात ने बड़ी कर रहे हो। भाई, तेरे खातर है, म्हारे खातर कोन्या। इतने रंग चाव लगाए हमने, इतने हंसी खुशी तै आए, राजी होके, हमने नू ना बेरा था कि हमने रो के उल्टा आणा पड़ेगा। बेबे, राजी होके जाओ तुम। हाँ, तो जा रहे हैं हम राजी होके, भाई, म्हारा सामान लिया था। चल, बैग पैक कर ले, और सुनिया के करी माँ ने? हैं? माँ ने करी वा करी, थम के करण लाग रहे थे? तो मैं के उड़ै के उड़ै बात सुलट सके थी। तो भाई सामान ले जाने की इच्छा तो ले जाओ, पर नेग भी ले जाओ, मैं के नाटूं सूं? पर ये तो अड़ रही है एक बात पर, हमने सामान ने सामान चाहिए, कल के इज्जत रह जाएगी। नेग भी दे दो और वो सामान भी दे दो और धोरे तै किमे दुआ भी ल्याओ। सारी चीज कह ली, मन्ने तो किसे बल कोनी पड़दी। माँ ने बेरा ना करया है के है इनके, ये तो इस तरह हो रही है, जणू माँ ने बुड़के भरे हैं इनके। कोई बात ना। ये हो गया के नहीं? इब गुस्सा चढ़ रहा है, थोड़ी देर में शांत। कड़ै रह गई बेरा ना, आई कोनी थी बाहर। नू कहते 2 मिनट में आऊँ, 2 मिनट में आऊँ। आ जा, पूछ जा घर ना। साहब। और काम बता। के तावल सी लाग रही है, थोड़ा आराम तै थम भी समझा दो, थारा भी फर्ज बना है। देखो, अर थम इब लेके जाओगे ना, तो बेइज्जती म्हारी भी है, नू छो में जाओगे, अर उड़ै भी के बताओगे, के दिखाओगे। संदीप, तेरी भाणा की दोनों की बेइज्जती हो रही है, उन्हें नहीं लेके जागा ना, उनकी और घणी बेइज्जती हो जाएगी, तो इस मारी मन्ने लेके जानी पड़ेगी वो। साहब, नू तो ना करो, देखो, एक दो दिन छोड़ दो और तो नू है, हम समझा ल्यां, और भाई, म्हारी भाण है, मानूं हूँ मैं बेइज्जती हुई है, पर देखो, एक वो कहा करे, एक बार बात बिगड़ी बिगड़ी, और अड़े के अड़े बात ने रख लेंगे, तो सब दोनों जगह इज्जत बनी रह जाएगी। संदीप, इज्जत तो बनी रह जाएगी, मैं भी समझूं इस बात ने, इब नहीं लेके गया है, दोनों रूस के बैठ जाएंगी, हैं, पाछे फिर क्या करोगे? अब थम चिंता ना करो, हम आप मना लेंगे। न्यू हम मेरी माँ, बाबू, मैं समझावांगे ना, थारले बालक समझावांगे तो समझ जाएंगे। अरे ये पहले हम न्यू रूस जाया करदे, और एक दो दिन में मन जा है, एक दो घंटे में मन जा, ऐसा काम है। हाथ जोड़ के मैं तो या विनती करूँ कि इन्हें नू कह दियो उड़ै जाके कि मैं छोड़ आया, एक दो दिन खातर फिर आऊंगी। तो नू है, थारी भी इज्जत बनी रहेगी। हाथ ना जोड़े, मैं छोड़ जाऊँ दो चार दिन के भीतर भीतर, तू खुद छोड़ आइए, अर ना मेरे तो फोन कर दिए, मैं आ जाऊँगा। हो सके तो मैं लेके आ जाऊंगा, और ना थारे धोरै फोन कर देंगे। ठीक सै, राम राम। राम राम। चलो, यो काम तो सुलट्या। नू अड़ै की अड़ै बात रह जाएगी ना, तो बेइज्जती कोन बनेगी? ना तो नी ना मेरी भाण का सासरा में बेइज्जती हो जाएगी, अर आड़ै म्हारा कुणबा भी इसा है। बेबे, बेबे। हाँ भाभी। क्या हो गया? ल्यो यो। थम ल्याए थे वे टूम भी, अर मेरा गांव तै आई थी वे भी। थारा मान सम्मान है यो, म्हारे सारा की तरफ तै। मान सम्मान है के यो, इतनी बेइज्जती करके ली, मान सम्मान करो तुम। कोई बात ना बेबे, पहली बातां नै भूल जाओ, छोटी मोटी तो घरां में चालती रह्या करै। वो कहा करें, चोट के निशान चले जाया करें, पर बातां के। कान के सुंदर तो भाभी फिर निरे मणि ए पथा दिए, सोना तो कोनी ना। अड़के हैं वो तो। लोकल काम करें थारे गांव के भी। दोनों के एक से बनवा देते फिर। मेरे छोटे करवा दिए, हो गया ये? बड़े बनवा दिए। के करो हो? और भी घणा सोना देखिया जी। मोदी खोपड़ी माई। वो है जो मैं लाई थी, तू के सोचा या देवेगी क्या अर भी? अच्छा। हाँ। जब भी मन्ने देखो तो के करो हुई हो? सारी टूम काढ राखी। माँ, ये गांव तै आए थे आपके अर मेरे, मैं न्यू सोचूं जीजी हर नै दे दूं, भार उतर जाएगा। पागल है के तू? तेरे गाम तै आए हैं तेरे ताईं। जीजी हर तै देणे होंगे ना तो हम अपना आप दे देंगे। ले दिए। माँ। के बात माँ? तन्ने बेइज्जती करण का ठेका ठा लिया के म्हारा? माँ, क्यों बिना बात नै कलेश करवावै है? बिना बात कोन्या। और बणती रहेंगी टूम। ये हम ल्याए थे, यो हम ल्याए थे, कान्या के तो देवां है। और आपकी नणदां तै तो चीबो जाए किम्मे दे, उसमें थारा क्यों जी लिकड़ै है? छोड़। अरे इसी भाभी इसी होया करे, जो नणदां देती रोवे, अरे म्हारी माँ बण रही है। उरे ना। तुम ल्याई थी ना, बार बार में दोष ना दिखाओ। ल्याई थी, अपने भतीजे खातर ल्याई थी। बातां के उलाहने नहीं दिया करते, ठीक सै? थारा 14 बजे करै ना, तो अपने आदर मान तै द्यो, ना तो थारे ऊपर कोई प्रेशर तो अपना आदर मान तै देण लाग रही माँ, अपनी नणदां तै देवां ना, तो तेरे के दिक्कत हो रही है? नहीं, दिक्कत सै मेरा, मेरी बहू की टूम काढ़ काढ़ कर ले जाओगी के तम? तो हमने ना कढ़वाई, तेरी बहू अपना आप ल्याई है। बहू की टूमां की तन्ने टेंशन होगी, बेटी दिखते कोनी माँ, कती ए सेल्फिश होगी के? ना, बेटी दिखे है, पर हिसाब तै दूंगी। एक कोन्या मेरा, जिसका मैं घी खांड तै भर दूं। 10 भी कोन तो, दो ही हैं। हाँ, तो दोनों है ना, हिसाब तै ही विदा करूंगी, ठीक सै? माँ। ले पकड़, तेरे हैं ना, और ही है मामू। और बन जाएंगे माँ। असली सै, माँ नै दिखाण की मारी उरे ल्याई थी, ना तो काल जब हम तेरा कमरा में गए जिद कोन दिया गया तेरे पे। जीजी, जब भाई था मेरी गोदी में, उठण ना पाई, और ये मैं थारे खातर ही लाई हूँ माँ, बाद में बणते रहेंगे अपने तो। कवारी थी ना, घणी अच्छी थी, मिल बांट के खाया करती। अर इब थारे पाख जाम री है। अरे बेटी न्यू सोच्या करे, अब मेरे पीहर का ब्योंत देख ल्यूं, पर थारी तो कती माथे मां की फूट रही है। ब्योंत में क्या हो रहा है माँ? क्या तै कड़ी तार के दे देंगे तुमने? गरीब आदमी भी है ना, इसे वाणा पर अपनी छोरियां तै सब देवां है। देवांगे, हिसाब तै देवांगे। पर बेइज्जती करके देवोगे? मेरी बात जा है बे। धणी म्हारे छोड़ के जा लिए हमने। छोड़ के जा लिए, आप तो ना छोड़ के गए, उन तक कही गई है। अब छोड़ दो 10 दिन और। हाँ, 10 दिन और इनकी बेइज्जती करनी है, बड़ी वाली जात पीट के फिर धक्के मार के काढ देंगे। अरे एक बात बता माँ, जापा में तो कान्या की दुनिया की भौजाई देती है। हम बनवाएंगे ना, हम देंगे ना, बहू के काना के क्यों काढ़ो तम? हाँ, कौन से काना के कढ़वा लिए? गाम तै हैं, वो देवे है, गाम के तो दे गए हैं। कौन से इसके पीछे कह रहे हैं, तेरे पीछे कह रहे हैं? ये जितनी टूम पहर रही है ना तू, ये सारी गाम की है। बहुत घणा दिया था, अपने भी काढ़ काढ़ के दे रखे मैं। अर या चैन, या बहू आई जब जिद करी थी ना तने, अक मैं तो चैन ना ल्यूंगी, बनवाई थी ना तेरे बाप ने। तो जब बनवा दी तो इब क्यों जात कढ़वा रही, फिर इब भी बनवा दे। क्या तो बनवा दूं? ये बात सुनो, रोज रोज ना तो मेरे तै भोंक्या जावे और ना मैं कहूँ। जो म्हारा मन करेगा ना, छोरियां ना छोरियां के हिसाब का वो मिलेगा। आज पाछे बहू की टूमां कानी आंख ना कर दियो, समझ गई? इतनी प्यारी तो मन्ने तम सो और इतनी प्यारी या सै। ना, ना माँ, गलत बात है। प्यारी तो तन्ने तेरी बहू है, छोरी कोन्या। सै ना। ठीक सै माँ, कोनी लेंदे। ले जा इन्हें, ठा ले जा। तो पहले हमारी भी टूम करवा दे, ले भाभी, ले जा, हमने कुछ कोनी चाहिए, ले, ले जा। एक कसर इत पे लिए, जब बार बार मैं उलाहने देवां ना, तो कोई जरूरत कोना ये टूम लेने की। ठीक सै? भाभी, गलती हो गई म्हारे पे, आगे तै कोन लेवां तेरी चढ़ाई टूम। जा बेटी, संभाल ले भाई ने। बेटी, बुरा ना मानियो, मैं तमने धमकाना ना चाहती, पर न्यू देख्या करे, कदे तो घर का ब्योंत ठाडा हो जाया करे, कदे हीणा हो जाया करे। तो बेटी ने तो समझना चाहिए। और फिर तम ना समझोगी माँ बाप ने, तो और कौन समझेगा? या तो बिरानी जाई है, जिसे तौर तरीके म्हारे देखेगी, उसे सीखेगी। तो तम इसी नौबत क्यों ल्याओ हो? अक या भी थारे की तरियां, थारे ताड़ की हो जावे। जितना बोलोगे तम उतना या जवाब देगी। हलीमी तै काम ल्यो, सारे काम बढ़िया करांगे, थारी हीणी ना होण देवां। सासरे में जाओगी ना जब सब वाह वाह करेंगे, सोच रखी है। और बेटी, मैं भी ठाडू बोली हूँ, मन्ने भी माफ करियो। मन्ने न्यू बेटियां तै बोलना नहीं चाहिए था। माँ, गलती म्हारी भी तो है। हम भी तो अड़ रही थी कती, गलती हो गई, आगे तै किमे ना कहवां। Our new कहा कर। भूल गए थे माँ कि यो म्हारा ए घर है, जिंदगी भर उरे ते लेना देना होना है हमने। बेटी ने कदे दे दो अपनी ने, बता। 70 त्योहार आवे हैं, 70 वाणे हो हैं, अर बिन मांगे मोती मिला है, अर मांगे मिला ना भीख बेटी। मांगण की तो किते। हम भी तो न्यू सोचां थी, अक आड़े तै किमे लेके जावांगे ना, तो आगे जाके दिखा देंगे, थारा ही पैर ऊपर होगा, अक कितना लेके आई है। कोई दिक्कत कोनी, तमने राजी करके भेजांगे, तम खुद न्यू कहोगे, हाँ, बहुत बढ़िया करे हमारी माँ ने। बस माँ, इब तने किमे कहना तू सांझ ते ही कर दे, देख, टूम टाम हमने कोनी चाहिए, हम अपने सासरे जावांगे आज। जिसा दोगे ना, उसा लेके चली जावांगे। हम तेरे कोनी अड़ाते कि हमने टूम चाहिए, तू तीळ तीळ दे दे, हम लेके चल जावांगे। ठीक सै बेबी। माँ, तू न्यू ना सोचिए कि हम इब भी तेरे ते कुछ इसा कहवां, हमारे मन में इसी कोई गिला शिकवा कोनी। बेटी हो तम मेरी, कोई पड़ोसियां की थोड़ी ना हो। बता, जब बेटी माँ ने ना समझेंगी, और कौन समझेगा? माँ री छेती बेटी अपनी होया करे। नीत ठीक रखा कर। तेरी नीत ठीक रख। सुना के? हाँ। के करे? ताता बड़ा था के? ये कपड़ा ले ले साइड में पड़या। मन्ने के बेरा, यो ताता हो गया इतनी देर में। के मैंने कहूँ था, के जात तरवा दी तन्ने तेरा काम में? मन्ने के जात कढवा दी? और उड़े रपिया रपिया पर रोला माचा बताऊं तगड़ा। रोला माचा है? तो रोला माचा तो के साचा माचा है? सबे छोरियां का जी करया करे कि अपने घर तै हम या चीज लेके चालां। हाँ तो सारे मांगे तो आराम तै मांग ले, तरीका होया करे, एक अगले ना देते तो टाल कर देंदी। तो तन्ने टाल कमी है क्या की? कमी तो कोन्या, पर वाणे ठाणे होया करन छोरियां की नेक टेले। तीसरे दिन नू कोन्या भाई, तीसरे दिन जाके खड़ी होगी, तो तीसरे दिन मांग के खड़ी होगी। अगले करेंगे तो ले लिए ने, ठाडम दाऊ क्यों अड़ अगले गली? फिर अड़ली जब कौन सी उन्हें दे दिए, इब कौन लेके आई ना, बात खत्म। बेइज्जती तो कराया ही, इब ते ना लड़ा उन गली रुपया पे, तो गैल ले का वार तने। नहीं, इसी कोई लड़ाई कोन्या करी, बेफिजूली बात माँ करन लाग रही थी। पहले तो नेक दे दिया और फिर उल्टे ले लिए, कौन सा मतलब है यो? तो मेरी सुन देखियो, आगे तो जे उन गैल लड़े ने, तो मन्ने गैल ना लेके जाइए, सीधी आगे तो मैं टाले कर दूंगी जान की। जान की टाल तीसरे दिन छोरे होंगे के, तीसरे दिन हम जाके खड़ी हो जावांगे। देखा, तू मन्ने ना बोलण देंदी, तो उड़े किसने बोलण दे थी? बात बताई है मन्ने। ठीक सै, दूध लिकड़ेगा, तार ले इसने। दूध लिकड़ेगा, खामखा की बकवास करनी होवे है। म्हारी म्हारी गलती दिखण लाग रही है, उनकी गलती ना दिखती। अक उनने म्हारे गैल के करया है। आरजू। के? मेरे तो एक बात समझ में ना आ रही। हाँ, बोल। वे टूम उल्टी क्यों दिवा दी तने उड़े? पागल है, अगर उन पे तै वे टूम लियाते ना, तो तने बेरा कोनी, आए पड़नी थी। भाभी की भी आत्मा कलपे थी, और माँ की भी देने की नीयत ना थी। इस मारी मन्ने वे टूम वापस दे दी। चिंता ना करे, जितने टूम दे हां ने, उस तै डबल लेवांगे। और उन्हें बेरा भी कोन चाले, और वापसी भी ना देने पड़े। मतलब, तू कहना के चाहवे है? साफ साफ बता ना। मतलब समझण की जरूरत कोन तने बे। जब टाइम आओगा ना, जब मैं अपना आप बता दूंगी। पर हाँ, किसे का आगे कुछ कहिए ना। इतना तू भली बन के रह, जितनी भली बन के आपां उड़े तै आए हैं। ये मैं तो भली बन के रहन लाग रही हूँ। आई हूँ ना उस दिन तै फोन पर बात भी ना करी मैंने तो। मखा मुंह मत लिकड़ जाएगा क्यों? मैं कपड़े धो लूँ। नू कह दे ना। घबरावे ना, मन्ने बेरा बात का। बेरा कोनी के चल रहा तेरे दिमाग में। ले पानी। क्या हो गया? हैं? इसके मैंने काम की टेंशन हो रहा है, काम ना चालू होना, इतना दिमाग पजल रहा है आदमी का। या नौकरी करण तो लाग रहे, इसमें की बुराई है? सियाणी, तो एक बात बता, 10-12 हजार रुपया में तो जिंदगी कट जाएगी? कोई बिजनेस करा आदमी, बढ़िया मोटा रुपया कमावे, जित तो पार पड़या करे। चल, इब तो बालक कोनी, छोटे बालक सै, आगे चल के बड़े भी होंगे, हैं, घणे खर्चे और भी चालेंगे। न्यू कह 2-2 लाख रुपये तो आजकल बालकां की फीस जा है। तो एक काम कर लो, थम वो न्यू कहो थे मेरे तै कि मैं वो ब्लॉक वाली ईंट बने, उनका काम चालू करूंगा, कर लो। उस काम खातर 7.5 लाख चाहिए, 7,84,000 रुपये कम से कम लगेंगे। कोटेशन मांग रखी मैंने। अच्छा। हाँ। कोई बात कोनी, मैं करवा दूंगी एडजस्ट। ठीक है, तो करवा देगी रुपये? कड़ तै करवा देगी इतने रुपये? माँ तै बात कर लूंगी, माँ करवा देगी रुपये। माँ। 8 लाख रुपये ले लेवांगे, 10-15 हजार ऊपर काम आ जाएंगे। तेरी माँ कड़े तै करवा देगी इतने रुपये, हैं? ये माखी उड़ाओ पहले तो। माँ नै न्यू कही थी, बेटी तन्नै जरूरत पड़ै ना तो तू रुपये ले ले, क्योंकि मैं माँ पै कुछ भी कोन ल्याई, टूम, नेग, रुपया धेली, कुछ भी ना ल्याई। हाँ। ठीक है, और उननै है ना इब हाल फिलहाल में किला डिगाया है माँ नै। अच्छा। हाँ, तो न्यू कहवै थी, बेटी कर्जा पाणी तो सारा उतर ए गया। और वो जो भतीजा होया उसकी कुछ एफडी करवा दे 4-5 लाख की। करवाण की कह थी, फिर मैं न्यू सोचूं उसकी एफडी तो आपां रुपये दे देंगे उल्टा जब हो जाएगी। एक बात बताऊं तन्नै, छोरे की एफडी करवावै तो ना करवा लेण दे, ठीक सै? अपणा काम तो न्यू चल जाएगा बावली। मैं तो सोच देखूं था तन्नै, मैं तो साची में रुपये मांग लेगी, उनके रुपये रहने दे, आप ही अपना काम अपना चलावांगे। घर के दुख सुख में काम आया करै, अगर इब अपणे काम आवैंगे तो काल नै आपां उनके वापस दे देंगे रुपये। बात तो खैर ठीक सै तेरी या बात भी, पर अच्छा कोन लागै ससुराल ना लेओ, मैं अपणा आप रुपये ले लूंगी, ठीक है? थारे खातर ससुराल होगी, लेकिन मेरे खातर मेरे माँ बाप हैं वे। हाँ, तेरे माँ बाप सैं, मानूं सूं, पर दिक्कत वा भी सै ना, ससुराल तै रुपया बड़ा गलत होया करै। तो थम दे दियो रुपये, जब उन्नै चाहिएंगे मैं बता दूंगी थमनै। ठीक सै, तो तेरी मर्जी है, इसतै बात कर ले। ठीक सै। खैर, कमावांगे तो रुपये उल्टे भी दे भी देवांगे, कोई दिक्कत कोनी। ट्रैक्टर किसका आ गया? वह ना ले ही रखा है, गाल की खरा माटी करा रखी इननै भी। हाँ बेटी। माँ, वो मैं न्यू कहूँ थी, कोई जरूरी बात थी, कुकर बताऊं? बता बेटी, के बात थी? वो माँ, थारा जमाई नै ईंटां का काम शुरू करा है। बहुत बढ़िया बात है। ओपनिंग पै ना थमनै सारां नै आणा है। अच्छा। हाँ, और वो न्यू कहूँ थी माँ, वो काम शुरू करण खातर ना 8 एक लाख रुपये चाहिए थे। 8 लाख? हाँ माँ, 8 लाख चाहिए थे। वे न्यू बोले के ना आपां सूद समेत दे देंगे। एक बार वे तो नाटै थे थारे पै लेण खातर, फिर मैं न्यू कहूँ थी, मखा माँ नै किला तो डिगाया ही था, तो बच रहे होंगे 4-5 लाख तक की, मैं ठा के दे देंगे। बेबे, किला आले रुपयां में तो 4 एक लाख रुपये बच रहे हैं। हाँ तो बढ़िया है ना, चार एक और किते तै ठा के कर दो माँ। इब न्यू बेरा तन्नै देख उरै सासू नै सुसरे नै, इब हम छोटी छोटी उम्र के हाँ, इसा व्यवहार कड़ै पाओगा और डोड़ा का माँ। ना, थारी बात तो ठीक सै, पर एक बार मन्नै तो घरां बात करणी पड़ेगी ना सारयां तै। हाँ, बाबू तै कर ल्यो थम ही, भाई अर बाबू कर देंगे। जब 2-2 लाख भी ल्याके देवांगे तो सीधे 4 लाख हो गए। बेटी, लाख सैं वो, 2-2 हजार रुपये कोन्या, अक फट दे नै ल्यावांगे किसे धोरै तै मांग के। देख, थोड़ा टेम तो लगेगा, और बाकी मैं बात करके उन तै और तन्नै बता दूंगी, जिसा भी होगा। न्यू है माँ, इब हमनै तो तू ए दिखै, ना तो सासू, ना अगला का किमे। तो पूरी कोशिश करूंगी ना मैं, अक तन्नै 8 लाख रुपये दिवाऊं। ठीक सै माँ, करिए कोशिश ना करिए माँ, जल्दी कर दिए, 2-4 दिन के भीतर भीतर। चल ठीक सै बेटी। हाँ, ठीक सै माँ, राम राम। राम राम बेटी। 8 लाख रुपये, बता, मैं तो न्यू सोचूं थी अक यो होया है छोरे के नाम एफडी करवा देंगे, न्यू के न्यू गेर देंगे। अरे इब के करूं, संदीप तै बात करूं कि इसके बाबू तै करूं पहला? माँ, के बात हो रही है? क्यों माथा कै हाथ लाए बैठी है? किमे बात सै वा बता। दोनों बैठा ली नी, किमे बात भी होगी? भाई, आरजू का फोन आया था। अच्छा, के कहती? 8 लाख रुपये मांगे है। हाँ, 8 लाख रुपये? हाँ। 8 लाख? 8 लाख क्यां खातर? वो बटेऊ की तो फैक्ट्री खोलै है, ये सीमेंट की ईंट आंट नहीं बण्या करै, ब्लॉक ब्लॉक कह्या करै, वा तो उसमें चाहिए हैं। अरे तो इतने रुपये तो कोनी अपणे पै, 8 लाख रुपये कड़ै तै ल्या के देंगे? श्याणा, यही तो दिक्कत हो रही है। 8 लाख रुपये करोगी कड़े तै? माँ। और जै ना दिए तो भाई वो मुंह सुजाओगी। मुंह सुजा लिया, न्यू समझ ले, चाहे थोड़ी सी न्यू कह दी तो कोनी बणे। अर 5-4 लाख की बात होंदी ना, तो कर भी ध्यान किमे घणे धरे सै, अर किमे और थोड़े घणे, 8-8 लाख माँ थोड़ी रकम कोनी। ये उसने तो घसड़ देण कह दी। अक 2 लाख तो बाबू ल्यावैगा किते तै, और 2 लाख भाई ल्यावैगा। मन्नै फिर कही, हाँ बेबे, 2000 रुपये ना ल्याणे, 2 लाख रुपये ल्याणे। हाँ, अच्छा, पेड़ कै लाग रहे सैं, तोड़ ल्यावैगा बाबू अर छोरा। फिर सारे में बड़ी बात, रिश्तेदारी में इतना इतना पीसा दिया, रिश्तेदारी खत्म होई। और? पहली बात तो या सै, हैं, काल नै भाई किमे बात होगी, ऊंच नीच होगी, रुपया भगवान इसा क्यों करे भाई, साहब गद्दा हूँ काम चाल रहा, ना चाल्या काल ना रुपये मांगण जोगे कोनी। और फिर बेटा, अपने धोरे के रुपये हो ना खुद के, तो भी आंट कोनी में सबर कर लिया, कोई बात कोनी। ये ब्याज ने ठा के ल्यावांगे, आगले तो उनने कोन जाणा, आप ही ने जाणा है, अपना सिर फोड़ेंगे वह। 4 लाख तो धरे हैं घर में। पर वो तो चार तो दे दिया, फिर आठ डबल हो गए तो। और वो चार भी न्यू धरे हैं, वो किला डगाया था, उसमें तो बच रहे हैं, और बाकी सारे तो लग ना गए थे। और मैंने न्यू सोची थी, मखा ये घरां बरते जाएंगे, इनकी एफडी करवा दिया, हाँ, ये छोटे छोरे का नाम, हाँ, वही रुपये जाएंगे भाई। लगा के और देने पड़ेंगे जिब बनेगी बात। और जै किते नू कह दी ना, आधे बने म्हारे पै तो वे आधे भी जाएंगे। और सीधी बात, वा छोरी भी रूसेगी, नू कह म्हारे थोड़ा घणा भी कोनी हो इन पर। भाई, इब वाए बात है, छोटा मुंह और बड़ी बात। इब एक जणी हो ना, तो कर दिया है, कोई बात ना थी। इब तड़के सुनीता क्या है कि ये आड़ लगा लेगी, हैं? तो भाई, हम तो सारी उम्र बस इस काम में रह जावांगे। हाँ, वा सुनीता भी खूब कह देगी, उनका के कंजानी मुंह दुखै सै, अगर अर्जुन ने ले लिए, तो मन्ने भी 8 लाख रुपये दियो। देखे सै कि भाई, म्हारा पीहर किसा है, किसा नहीं। भाई, इब तो जो होगी, सो होगी। उखळ में सिर दे लिया तो मूसळ तै इब के डरना है। रे तो तू नू बता, तन्ने के कही सै? मन्ने तो हाँ हूँ ए करी है। हाँ हूँ कर दी। अरे घर का तो देख ले, हाँ कर दी। मेरे घर तो देख्या तो के फायदा है, बता। इब आपसरी में घुलांगे तो अपना ही दिमाग खराब होगा। इब जा हाँ कर दी माँ ने तो देने पड़ेंगे। ठीक सै दिखा, मैं जाके आऊँ सूं, अर थम भी जाओ। अरे इब यहाँ कर दी तो इब करने पड़े किते न किते ते। हाथ पांव जोड़ के ल्याणे पड़ेंगे ब्याज न, और के करां तो। इब इब कर दो। मैं जाके आऊँ दिखा शमशेर धोरै, राजेंद्र आले धोरै, उधर बनेगी। तू जाके आ भाई, किमे चार मिल जा ना, तो एक जहाँ काम चल जाएगा, और ना भाई किमे कसर मसर रह तो मन्ने बताइए, मैं जाके आऊंगा एक दो जने धोरै, और के करूं। ऐसा काम हो रहा है, एक दुविधा खत्म हो है ना, तो एक खड़ी हो जा आगे तै आगे। बेरा है ना तो के तई ढूंढ में बड़ गया, के हो गया, राम ए जाणे। बेरा ना के बात है स्याणी, और फिर छोरी ने भी सोचना चाहिए, अक पीर आले इतने रुपये थोड़ी दे देंगे। स्याणा, पाया नीचे की धरती निकलगी। इब के करांगे आपां? एकदम तै यो के हो गया? कित तै 10 लाख रुपये लेके आवांगे? 10 लाख तो कर देंगे, हो जाएंगे। कोई ना, वे तो देवड़े भी हैं, पर मेरे छोरे की तो जिंदगी ही खराब होगी। बता, ओड़ जिलफ का, अरे इतनी बड़ी बीमारी, ऊपर आले ने भी कती कोन सोची। अरे के बिगाड़ा था किसे का? अरे हमने तो किसे का बुरा भी कोन चाहा, फिर भी म्हारे गेली बुरा हो गया। किमे बुरा कोनी होगा, अच्छा अच्छा बोलो, किमे कोनी होगा बेटा के। हाँ, बस ठीक हो जा। मैं तो ऊपर आले तै या दुआ मांगू कि मेरा छोरा सही सलामत रहे। रुपया चाहे कितना लग जा, लगा देंगे। माँ। माँ ने के कहांगे? मेरे तो या टेंशन हो रही है। माँ के तो जमा जी आ लिकड़ जागा, गोड्डा सते लिकड़ जाएगा। सब किमे सही हो जाएगा ना? तू टेंशन ना ले, मेरा छोरा दाऊ सही, हर तेरा आगे आगे खेला करेगा। माँ। के बात होगी? क्यां तै रोवै है? हैं? के हो गया रे? बोलोगे के मैं? माँ, तेरे पोते के रीढ़ की हड्डी में छेद है। छेद है? हाँ। ओड़ बालक है? हाँ माँ, ओड़ बालक है। और फिर तुम घरां ले आए इसने? माँ, न्यू कही है, एक बार तो गोली दवाई दे दी, न्यू बोले घर ने जाओ और 10 लाख रुपया प्रबंध कर लो, लाग जा 10 तै भी ऊपर, पर 10 पहले ऑपरेशन होगा इसका। पैसे जमा कराओ, फिर एडमिट करांगे। अरे 10 लाख कित तै ल्यावांगे एकदम तै? वो उस धोरै, अर्जुन धोरै फोन कर दूंगी मैं। माँ, अर्जुन धोरै फोन कर, कभी जरूरत सै घणी, और मैं कर लूँगा कि बाबू कर। माड़ा मन ना करे, ना करे बेटा, हो जाएगा, परमात्मा पर तो भरोसा रख, सब किमे ठीक होगा। अर्जुन धोरै कर दूंगी फोन, 8 लाख तो उस कान्या सै, वो दे देगी। इब तो उनका बढ़िया काम चल रहा है बेटा, पैसा की दिक्कत ना मानना तू। अरे 1-2 लाख तेरे बाबू ने कहूंगी, न्यू न्यू तो कर देगा। न्यू पोता न्यू थोड़ी ना तड़पता देख्या जागा। आप कर, रो ना पर, मैं आज माँ, ठीक तो हो जाएगा ना सब किमे? बावली बेटी है के तू? हो जाएगा, हमने किसी का बुरा थोड़ी ना कर रख्या है। या तो है माँ, हमने तो सोच्या भी कोनी किसे का बुरा, अर मेरे बेटे के लिए इतनी बड़ी कहानी। कुछ ना हुआ, परमात्मा पर भरोसा रख, तू तो न्यू होगा, हाँ मेरा बेटा ठीक हो गया। हो जाया करे, छोटी मोटी बीमारी हो जाया करे। बेचारा। अब ठीक हो जाए। छोटी मोटी हो तो ठीक हो जावे। एक नहू का जिंगड़ा है। अरे राम ने कुछ करना था तो म्हारा कर दे, मेरा कर दे। मैं तो खाई खेली हूँ। अरे और बालक ना बता सकता। मैं भी कहूँ छोरे का ताप क्यों ना उतरता, क्यों ना उतरता। के बात, किस तरह सुन्नी हुई बैठी सै और टूटोड़ी कुर्सी बैठी सै, हैं? टूट तो करम गए मेरे। टूट तो करम गए, या कुर्सी धरी थी, इस पर बैठ जा रे। के बैठ जा? राम ने बैठण जोगे छोड़े कोन्या। इसा जुल्म तो किसे बैरी गेल्या भी ना करना चाहिए, जो म्हारी गेल्या हो रहा है। अरे इसी बात क्यों करण लाग रही सै? के हो गया और क्यां की चिंता हो रही है तने? बतावै भी कोनी। अरे किसा मुंह कर रही सै, बात के सै? बात बता। चिंता छोटी कोन्या। छोटी कोनी रे, तेरा सब क्यां की मौज सै, बेटा, बहू, पोता, बता क्यां की कमी सै धणी? फिर भी बहुत बड़ी चिंता है। सारी चीज है मेरा, मेरे पोता का। पोता का? के बात है? रो ना, बात बता। रीढ़ की हड्डी में डॉक्टर ने सुराख बता दी। हाँ? के कहण लाग रही हो? हाँ, कल चेक करवा के लाए थे बालक, और 10 लाख रुपये मांगे डॉक्टर ने ऑपरेशन करण के। हे भगवान, 10 लाख रुपये मांग लिए। स्याणी, कड़े तै ल्यावांगे इतने रुपये? और किम धोरै थे, वो भी छोरी ताईं दे दिए, किम गाम में तै ठा के ल्या रहे सां। या तो ठीक कह सै, बहुत बड़ी मुसीबत आ गई। इब के न्यू कर, छोरी धोरै फोन मिला, आड़ै भीड़ है, उससे तो बात करांगे। ठीक है। आठ हो जाएंगे तो आठ ना 10वां दे देगी। इब तो सही काम चल रहा है उनका। अरे और लाख 2 लाख तो इन्ना उन्ना तै करां गाम में तै, और के करां? अरे इसे काम में तो करने पड़ेंगे रुपये। ले घंटी जा सै, इस बड़ सै। अच्छा। हेलो। हेलो आरजू। माँ राम राम। राम राम बेटी। न्यू क्यां तै बोल रहा, आसंग कोनी के थारी? ना कोनी बेटी आसंग। के हो गया माँ? आरजू, संदीप के छोरे का रीढ़ की हड्डी में सुराख बता दिया डॉक्टर ने। हम्ब। कई दिन हो गए उसका बुखार ना उतर रहा था। मन्ने तो वो भेजे थे हॉस्पिटल में, मैं कहा, "भाई एक बार दिखा ल्याओ, कदे छोरे का कोई दिक्कत हो रही हो।" जब उन्ने टेस्ट करे हैं ना, तो या बीमारी बता। बेटी, मेरी बात सुन ध्यान तै। के? देख, 8 लाख रुपये तो तेरे ते दे रखे हैं। और जब तू 10 लाख रुपये कर दे ना, तो 2 लाख रुपये तेरे तगाजे ते दे देंगे बेटी। आड़ै भीड़ हो रही है तेरे भाई में। माँ रोवै ना, देख, और रुपया की बात तो इसी, मैं बात करूंगी उन तै, और वे दे देंगे तो मैं तन्ने रुपये सारे ल्याके दे दूंगी। दे देंगे नहीं आरजू, ये रुपये तो तू कर दे, तेरा बहुत एहसान मानूंगी सारी जिंदगी। माँ, मैं भी मानूं, मन्ने बेरा छोरा का दिक्कत होगी, इतनी बड़ी दिक्कत बता कड़े तै आई है। ले मैं बात करूंगी, आज कहूंगी उनने, हैं? तू रोवे ना, एक तो तू संभाल अपना आपने। वे सब ठीक होगा माँ, रोया पार कोन पड़ै। हेलो। हाँ। रोवे ना, शांति राख, हो जाएगा सब किमे बढ़िया ढाल। अर बाबू ने कह दिखा गाम में तै ल्याओ किमे रुपये। बाबू ने तो जब कहूंगी ना, जब तेरी ओड़ तै बेरा पटेगा किमे। हाँ चल ठीक सै, ले मैं आऊंगी देखण भाई ने, है, और मैं करूँ रुपया की बात। ठीक है बेटी। हाँ ठीक माँ। क्या बोली? न्यू कह मैं आऊँ हूँ, रुपया की बात करूँ हूँ, ल्याऊंगी। ल्याऊंगी के स्याणी? बेरा कोनी कितने ल्याओगी, अर आठ ल्याओगी वा तो फिर भी 2 लाख की कमी रह जाएगी। तू है ना, किते गाम में तै कर ले। ठीक सै, मैं जा सूं देखां गाम में, और ये तो ल्याणे पड़ेंगे, ये तो जरूरी सै। वो तो पहले 4 लाख रुपये ठा रखे हैं, पर कोई बात ना, कह दिए। अरे कह दूंगा भाई, छोरे की जिंदगी का सवाल सै, बता, ये पोता बीमार हो गया, के करां? किम्मी बात कोनी, मैं हाथ पांव जोड़ के किस तरह किस तरह ल्याऊंगा। और तू रो ना, हिम्मत रख, ठीक हो जाए छोरा भी। और भीतर जा, जा, अड़ै ना बैठे। और मैं जाके आऊँ। बेरा कोन्या रपिये ल्याऊंगी अक ना ल्याऊं। तो बैठ जाए बे, नू चक्कर काटे जाए के रपिये बन जाएंगे? फिर भी सुनीता, मेरे कोनी जक पड़ रही, तन्नै बेरा कोनी आज जाणा भी है आपां नै गाम। जाणा तो है। ले, 8 लाख रुपये। ठीक सै। और सुन, हाँ। ब्याज की कहे ना, तो ब्याज भी दे देंगे। मैं अकाउंट पे गेर दूंगा संदीप का, तू मन्नै बता दिए। अगर वे मांगेंगे ना तो बताऊंगी थमने, ठीक है? और बार बार फोन करके ना मेरा भाई नै, मेरी माँ नै दुखी ना करियो। अरे मैं कदे बार बार पूछो के होया जी, मैं अपना आप बता दूंगी हाँ, थमने। ना कोई बात करनी हो तो म्हारा फोन पर कर लियो ना। अरे कर लूंगा, मन्नै तो पूछी भी कोनी, छोरे की ना पूछण पाया मैं तो इस चक्कर में। अरे वे हॉस्पिटल में है, वे दुखी हो रहे हैं, क्या खातर थम फिर उन्हें दुखी करो बार बार फोन करके? चलो, मैं चलूंगा थारे गैली, अस्पताल में मिल भी आऊंगा और बातचीत भी हो जाएगा मैं। अरे देवर, किसी बात करण लाग रहे हो, थम जाओगे तो सारा काम खुंडेगा, वो मिस्त्रियां धोरै कौन रहवेगा? हम दोनों ठाली नै रहवां हां, हम दोनों दे आवांगे, नू है 2 दिन रुक भी आवांगे। एक बार ऑपरेशन हो जाए उसका, आराम हो जाए, फिर आ जियो। क्या खातर भीड़ करो? इब थम जाओगे तो उन्हें वा बात बटेऊ वाली खातर पाणी करनी पड़ेगी। क्यों दुखी करो मेरे घरक्यां नै? अरे खातर पाणी टाल कर दे, पर मैं तो नू कहूँ, बटेऊ चारा होया करे, जाके पूछ के आओ ना, इसा में ना होया करे, इसा में तो ना बटेऊ चले जान तो अगला नू हो जाया करे, जणू बोझ आ गया सर के ऊपर, दुखी हो जाए काम में। चल ठीक सै, थम जाइयो दोनों, 2-4 दिन रुक के ना फिर आ जाइयो और बता दियो मन्नै, ठीक सै? और रुपये की जरूरत पड़े ना और बता दिए, मैं ठा ल्याऊंगा। ठीक सै। और बार बार फोन करके हमने किसे नै दुखी ना करियो। अरे कोनी करूं, जा, फोन तो ले जी गैली। हाँ, ले राख्या। ठीक सै। इब के ज्ञान है माँ छोरा का? बेबे, किम्मे ज्ञान कोन्या, दाखिल करवाया है, 2 लाख रुपये ल्याया था, एक तो तेरा बाबू ल्याया, एक यो संदीप ल्याया। इब न्यू है, भर्ती तो हो गया, इब जो तू पैसे देगी उसमें ठा के ऑपरेशन करवा देंगे बेबे। माँ, वो रुपये तो नहीं बने के? ना बने हैं, मतलब बन गए। भाई। ठीक सै, बन गए तो तड़के जमा कराने हैं। 50,000। 50,000? 50,000 में के होगा बाणे? माँ, वे न्यू कहवै थे काम चाल्या चाल्या है, एकदम तो इतने रुपये कड़ै तै ल्याके दूं? तो अर्जू तेरा भतीजा है वो, न्यू न्यू तो करवा देगा किते। तो माँ, मन्नै बेरा वो मेरा भतीजा, फिर मैं इतना रुपया कड़ै तै ल्याके दूं? अर्जू, वो क्यूकर करवाओगे ऑपरेशन? हम तो आस कर रहे थे बेटी, मेरी बेटी ले आओगी जब। माँ, मैं तो के बताऊं, इतने बने, पूछ सुनीता नै, हमने कितनी कोशिश करी, कोई ना, 2.5 लाख हो गए ये। अरे बेटी, 2.5 तो क्या होगा, 10 लाख चाहिए सै। इतना फोन पे बता दी थी सारी बात, तो भाई कितने तो करके ल्यावां रे। देख, छोरे की जिंदगी का सवाल सै यो। हमने भी तड़ी भीड़ में साधी थी ना तेरी, और जो या भीड़ ना पड़ती ना, तो अर्जू हम तेरे रुपये कोनी मांगां, म्हारी भी मजबूरी समझ तू। तो माँ, वो भाभी वाली टूम और तेरी टूम बेच दे, वो कहा करैं कि दुख का टाइम में दे दी वे। अरे मेरी चैन भी या काट के दे दूंगी, या भी दे दूंगी। बेबे, 10 लाख रुपये मांग रखे हैं और 10 तो जरा भी कोनी, 10-12 लाख रुपये चाहिए थे। बेबे, भाई, इन तै पूरे ना हुए। इन तै पूरे होंदे तो बेबे, क्या तर मार घणी थे ये तो। भाई, किमे लाख 2 लाख का तो सारा इन तै लाग गा ना, 5-6 लाख तो हो जाएंगे। ऑपरेशन और तो फोन करके एक बार कहवांगे, वे इब पूछा ताती करण तो लाग रहे थे, बन जाएंगे तो। काल में चाहिए है, काल होगा ऑपरेशन, काल है, 10 लाख चाहिए, 10 लाख नहीं जमा कराए। बेटी, म्हारी भी मजबूरी समझ। देख, हमने पीसे जरूरत थी, ये तो हमने रुपये दिए, अरे वो हमने जरूरत पड़ रही सै, और वो भी सख्त जरूरत पड़ रही सै। तो बाबू, मैं के अपनी खाल बेच के ल्या दूं? जो अगले नै दिए वो ल्या दिए ना। और मेरे भी दुख है कि मेरा भतीजा बीमार है। पूछ सुनीता नै, कितने आड़े खा के आए हम। इब ये टूम सै, ये बेच दो, और तो के बेचां हम? इब अपनी किडनी कढ़वा के बेच सकां हम तो। बेटी, तेरे न्यू कहे तो काम कोनी चालै। जाओ ना बाबू। कित जाओ? 4 लाख पहले ठा रखे, 2 लाख ही ले आए। इब गाम में व्यवहार खराब कर लिया के कती है। पोते तै ऊपर तन्नै व्यवहार लागे के माँ? तो पोते तै ऊपर तो हमने कुछ भी ना लागता। तो कोई दे जिब्बे तो दूसरे की जेब में दे दिए। म्हारे में भीड़ पड़ी तो तन्नै भतीजा प्यारा कोनी लागता। तो माँ, वो आधा किल्ला बेच दियो, और तो के होवै इसतै बढ़ के? ब्याज नै ना मिला तो अपनी चीज तो है धोरै। जो 4 लाख घर नै धरे थे, वे उस किल्ला के बच रहे थे। बेबे, ना बेरा तो तन्नै बता दूं। अरे बेटी, न्यू कह्या करैं, पीसा पास का अर हथियार हाथ का। इब हम तो इसे मजबूर हो गए। सुनो। दो दो बार लियाए, इब कितनी बार ल्यावां आपां? हला दिए इसने तो हाथ, ये धोरै कोन्या। कर लो किते तै। मुश्किल तो आप ही नै होगी। और किसे धोरै हाथ, घर धंधे किसे नै, बचा लो छोरे नै। ठीक सै, न्यू ना कर, मैं जाके आऊं दिखां। माँ, अब जावां, हमारे पे कोन्या रह्या जा। कोई ना। ए अर्जू, तन्नै के करी म्हारे गेल? मैं जाके आऊं। ए, मजबूरी में पैसे मांगे थे तेरे धोरै, तन्नै 50,000 में हाथ ला दिए। इनकै थोड़ी, जिसकै लग गई ना, उसनै बेरा हो सै। इननै तड़क सी कह दी, अक कोनी हम कड़ै तै ल्यावां। मुश्किल तो आपणी होगी, इक्को से कुआं में पड़ा। हे भगवान, तेरा कोनी किसे दिन दिखाए सै। जा, एक बार सरपंच कान्या चला जा। ले भाई, मिस्त्री सही काम खांच राख्या आज तो चोखा। लागै तो कोन्या था ढंग तै काम कर ल्योगे, पर कर तो रहे सो। इसका बाज गया फोन ही हो। ये फोन भी। संदीप। राम राम साहब। राम राम। के ज्ञान सै भाई? साहब, ज्ञान का थमनै बेरा है, मेरे में जो बीत रही है, भगवान इसी किसे में नहीं करे जिसी मेरे में बन रही है। संदीप, बालक ठीक हो जाएगा, टेंशन ना ले, हैं? साहब। न्यू रोई पार थोड़ी पड़ै है। देख, घर में बड्डा स्याणा तै सै, बाबू तो खैर इब कड़ै जाएगा भाई अस्पताल में, तै ध्यान रखेगा ना, तो ध्यान रहेगा। साहब, ध्यान तो मैं घणा राख लूं, पर तमनै बेरा ना, रुपये बिना किमे होणी जाणी कोनी। मैं तो हाथ जोड़ के थारे तै न्यू कहूँ, रुपये थे पुचवा दो। थम कहोगे वो कर दूंगा मैं, थम न्यू कहो ना, पाछे उल्टे भी ले लियो। संदीप, किसी बात करण लाग रह्या है? रुपये तो तेरी भाण लेके जा ली उरै तै। हैं? 8 लाख रुपये दे के भेजी थी मन्नै उरै तै, घर तै। वो दिए कोन्या तेरे रुपये? किसी बात करण लाग रहे हो साहब? 50,000 रुपये पकड़ाए, न्यू बोल्या ये भी चुग बिण के लाए। हाँ। हजार रुपये? न्यू बोल्या तेरा जीजा नाट गया, इतने थे। संदीप, किसी बात कर रहा है? रुपया मन्नै 8 लाख दिया है, ब्याज की और कही थी, मैं बाबू तै पूछ के ब्याज बता दियो मन्नै, ब्याज कितना देणा है अगले का, ठीक सै? और या बात कही थी, और रुपये चाहिए तो बता दियो मन्नै। क्यों मजाक करण लाग रहे हो? मेरे में या दुविधा पड़ रही है और थमनै इसी इसी बात आओ है। संदीप। किस पे विश्वास करूं, मेरी भाण पे अक थारे पे? थारी भाण धोरै जाके पूछो भला तू, ठीक सै? रुपये उतने 8 लाख दिए थे, वो रुपये कड़ै सै, और मैं भी आऊँ घरां, ठीक सै? साहब, थम आ जाओ, जिब्बे सल्ला घलैगी। ठीक सै, मैं आऊँ हूँ, मैं यो काम लाग रहे थे मिस्त्री उरै, इन्हें संभाल के आऊँ। ठीक है साहब। ठीक। मिस्त्री, थोड़ा ध्यान राखिए बाहर, ये ससुराल जाके आऊँ मैं पर। बेटा। माँ, बटे हो तो न्यू कहण लाग रहे, हमने 8 के 8 लाख रुपये पुचवा दिए, अर या न्यू कह 50,000 दिए हैं, अर वो तो न्यू कह ब्याज की भी पूछी, मैं तो ब्याज भी न्यू कही थी, जरूरत हो पड़ै ना तो मेरे पै और ले लियो। फिर इसने 50,000 क्यां तै कही? बेरा कोनी, अर बटेऊ भी न्यू कह मैं आऊँ, मैं दिखा फोन। हेलो। क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया संदीप? क्या हो गया बेटा? माँ, भाई ना रहा। मेरा बेटा कोनी रहा। बोलदी क्यों ना? तेरे तो 8 लाख रुपये दिए थे, कड़ै सैं वो? वो हमने बैंक में जमा करवा दिए। बैंक में? वो छोरा बैंक में आ जाएगा के? कड़ै तै आया छोरा? हैं? उन रुपया का के करेगी? नू बता, तू करेगी के? वो हमने नू सोची के के सोची? के जो चल वो हमारी बेइज्जती हुई थी। अच्छा। जो हम सब कुछ उल्टा दे गए थे, उन रुपया में वा पूर्ति कर ल्यांगे। सैं तो पीहर आळा के रुपये। मतलब घर क्यां नै 8 लाख रुपये तो दे दिए, तेरा काम चालू करवा दिया, तेरी पूर्ति कोनी हुई थी के? हैं? तेरा धंधा चालू था, वो पूर्ति कोनी हुई थी के? बेबे, तेरी तो गलती होगी, तन्नै माफी मांग ली, तू माफ भी हो जाएगी। मेरे छोरा का के सै? अरे, वो तो गुडली भी कोन चालण लाग गया था, गोदिया में था। तू नू कर, तू मेरी बेइज्जती कर ले, ले मार ले, ला देगी के मेरा छोरा उल्टा? बोल। भाभी, ना ला सकती मैं छोरा, और मन्ने कुना भी। दुश्मनी न्यू निभाई। माँ, मैं किसी बुआ है तू? दुनिया अपणे भतीजा खातर जान दे देवे, तेरे पे 8 लाख रुपये ना बणे। आज 8 लाख होते ना तो मेरा पोता अड़ खेलता। माँ, 8 लाख रुपये मन्ने दे राखे दिसदा है, इसने नू पूछ रहे हो बैंक में क्यों जमा करवा के आई है? अकेली मेरी भाभी, क्योंकि भाभी। मेरा छोरा इन्ना मारना था ना। अरे उस दिन का धंधा के रखर माँ कहूँ ताई का बोबा भर दे माँ, कि मैं कोनी मेरा। अरे उस दिन की और आज का दिन मेरा छोरा कोनी रहा। अरे के करूंगा मैं इतन कर, के करूंगा सब क्या का? बैंक में जमा करवा दे। यो घर बेच दो भाई, दे दो सारे रुपये। मत हाथ लगाओ मेरा। माँ, मन्ने अर सुनीता ने नू सोची के रुपये तो तुम और भी ले आओगी। ये हम राख लिए। राख लिए आ गए रुपये फिर। करवा दिए तेरे तो रुपये आ गए। बच गया छोरा। देख, भीतर जाके देख, वो पालना में वो खेलण लाग रहा, बेड पे बैठा, बुआ बुआ बोले है, लगा ले छाती के। नू ना करे भाभी। क्यों ना करूँ? नू कहा करे, माँ बाप के बाद में दादी बुआ मौसी होया करे बालका की, पर तम किसी बुआ हो। और तू अपने भतीजे ने खागी। अर छोरी, तू तो बड्डी थी, अरे तू तो समझा सका थी, हर जे टेम पर अपनी ल्या दिया ने, तो आज मेरा पोता इस आंगण में खेलता पावा। मन्ने ही तो बेटी कहंदी भी शर्म आवे से। बाबू, गलती होगी, हमने नू ना बेरा था कि हमारा भतीजा ना बचेगा। अरे थारी गलती मेरे पोते ने ल्या देगी के? अरे थारी गलती मेरे पोते ने ल्या देगी के? बेटा। बचपन से वेल चला देगी के? इन्ने आड़े ते ले जा, जो याड़ रही ना, तो मेरा पोता याद आवे। साहब, मेरा बेटा भी मर गया, मेरी दोनों बाण भी मेरी खातर मर गई, मैं उनकी खातर मर गया। अरे हम सिर्फ एक बेटे के माँ बाप हाँ, और म्हारे कोई औलाद कोन्या। हाथ मैं जोड़ू सूं, महीना को लेके जा, तड़के मेरे बालका ने मार देंगी तो दोनों एक चीज है, रुपया खातर किम्मे भी कर सका है। संदीप। जावा करने मारे। भाई, गलती होगी, आज के बाद मैं कभी ऐसी गलती ना कराऊं। माँ। बेटा। संदीप। भाभी। इन्हें कह दे, हम अपने हाथ गंदे ना करना चाहते इनका हाथ ला के। स्याणा। माँ, मेरी बात और सुन ले, घरां में भी कोन लेके जा मेरे घर ने, ठीक से? मेरे भाई ने कह दूंगा, मेरी लड़की मर गई आज तै, ठीक से? बेटा। भाई, भाभी मर गई, मार करता। रखा हम भी कोनी, ये हमारी छोरी कोनी, और हम इसके माँ बाप कोनी। माँ। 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 एक बार बात तो सुन ले माँ। भाई। कोनी खोलती इब कुआड़ माँ, गलती अपना पर हो रही है। अपन ने काम भी ना करे बेबे, के अपन घर में बाड़ा, अपन इसा काम कर दिया कि आज के बाद ने कोई भी भाभी, कोई भाई, कोई माँ बाप छोरियां पर भरोसा ना करे। काश अपन इसा काम करया होंदा कि लोग बेटी जामण ने खुश होंदे, जिस घर में बेटी होवे राजी रहते, और अपन तो इसा काम कर दिया। ये बेटी शब्द सुन के भी खुश कोनी हो, नाम लेने ते भी डरेंगे। ये बड़ा घर के भी ना बड़न दे, और उड़े भी ना बड़न दे, कित जाओगी? मैं तेरे तो नाटू थी ना, रहन दे, ले चल रपिये। पर तन्ने भी मेरी बात माननी कोनी। चल, एक के रास्ता है तो, मैं तो जाऊं मरण, तू देख ली। तो मैं क्या करूंगी, मैं भी तेरे गैल चलूंगी फिर।